बोलिए उसे सैल ते मिला दे सखिए। जो काल मिला था बाग में, जल्दी लो बुझाओ जल घेर के, मैं मरूं बिरह की आग में। उस सैल ते मिला दो सखिए, जो काल मिला था बाग में। बुझाओ, बुझाओ जल घेर के, मैं मरूं बिरह की आग में। सैल ते मिला दो सखिए, जो काल मिला था बाग में। आओ बुझाओ जल घेर के, मैं मरूं बिरह की आग में। हे! हे! ये वो छोरा मेरे मन में भर गया, मन्ने छोड़ के कड़े डगे। वो छोरा मेरे मन में भर गया, मन्ने छोड़ के कड़े डगर गया। वो परदेसी हद कर गया, परदेसी हद कर गया। मैं जलूं उसके बैराग में। ओ मिलती है जिंदगी में कभी कभी, मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी। ओ होती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी, होती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी, होती है दिलबरों की हालत कभी कभी। ये विजेंद्र जी 500 रुपये पहले हो और 1100 रुपये से और इनाम देते हैं। विजेंद्र जी को बार बार धन्यवाद। और ये भाई, सॉरी, दिसंबर जी 500 रुपये पहले और 1100 रुपये से और मान सम्मान देते हैं। दिसंबर जी को बार बार धन्यवाद। ये अपने शिव कुमार जी बहुत अच्छे गायक हैं, अपने भाई को 100 रुपये से मान सम्मान देते हैं, बार बार धन्यवाद। ये विनोद भाई बहुत अच्छे गायक, 100 रुपये से मान सम्मान देते हैं, भाई को बार बार धन्यवाद। और कृष्ण जी राजधने से बहुत अच्छे कलाकार, 100 रुपये से मान सम्मान देते हैं, बार बार धन्यवाद। ये दयाचंद प्रचार प्रसार कमेटी के अध्यक्ष हमारे शिष्य सुनील पंजाब खोड़ 100 रुपये से मान सम्मान देते हैं, भाई को बार बार धन्यवाद। ये जुझारू कार्यकर्ता दयाचंद प्रचार प्रसार कमेटी से अमित सनखेड़ा 100 रुपये से मान सम्मान देते हैं, भाई को बार बार धन्यवाद। दूसरे नंबर पे क्या बता दिया भाई? ये राष्ट्रीय कवि दयाचंद मायना जी के परिवार से धनभाग है हमारे, 200 रुपए से इनाम दे रहे हैं, उस परिवार को बार बार नमन। दूसरे नंबर पे क्या बता भाई? ए तपता जेठ बबूले उठे, काया में कनसूले उठे। तपता जेठ बबूले उठे, काया में कनसूले उठे। इसे डंडूले उठे, उठे, इसे डंडूले उठे। किसी और से मिलने के बहाने आ जा। मैं उसकी हूँ, मेरा साथ संग होगा, दो मनां का एक मन होगा। मैं उसकी हूँ, मेरा साथ संग होगा, ओ दो मनां का एक मन होगा। सखी वो कौन सा दिन होगा? वो कौन सा दिन होगा? होली खेले फाग में, बुझाओ, बुझाओ जल घेर के, मैं मरूं इश्क की आग में। उस चैन मिला जो सखिए, जो चैन मिला था बाग में। बुझाओ, बुझाओ जल घेर के, मरूं इश्क की आग में। तेरे दर्द से दिल आबाद रहा, ओ तेरे दर्द से दिल आबाद रहा। ओ कुछ भूल गए, कुछ याद रहा, कुछ याद रहा। ओ तेरा गम तेरे जाने के बाद रहा, ओ तेरा गम तेरे जाने के बाद रहा। ओ कुछ भूल गए, कुछ याद रहा, कुछ याद रहा। आहा। ये प्रेमी रवि नैना से 100 रुपये से मान सम्मान दे रहे हैं, भाई को बार बार धन्यवाद। और ये अपने परम मित्र KSC channel भाई परविंदर चावरिया जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, भाई साहब को बार बार धन्यवाद। चौथी बात में क्या बता दिया भाई? ये सुनील भाई दयाचंद प्रचार प्रसार कमेटी से 100 रुपये से और मान सम्मान दे रहे हैं, बच्चे को बार बार धन्यवाद। ये प्रवीण जी अपने भाई को 100 रुपये से मान सम्मान दे रहे हैं, प्रवीण जी को बार बार धन्यवाद। लास्ट बात में क्या बताया? परमात्मा।